भारत में शेड्यूल वन डे वल्ड कप में लॻातार कोताहियुनि ते मुख़्तलिफ़ क्रिकेट बोर्ड भारतीय क्रिकेट बोर्ड खां नाराज़ थी विया भारत में रिथियल वन डे कप जे शेड्यूल में हर हर फेर ते आई सी सी बि परेशानु आहे वर्ल्ड कप जी रिथाबंदी वारनि मामलनि ते कुझु क्रिकेट बोर्ड, बोर्ड बी सी सी आई मां मुतमन न क्रिकेट जी दुनिया जी सभ खां वॾे इवेंट शुरू थियण में ॿिनि महीननि खां बि घटि वक़्तु बचियो आहे पर अञा ताईं आलमी कप जो हतमी शेड्यूल बि जारी न थी सघियो जे सबबि आलमी कप मैचुनि लाइ टिकेटुनि जे विकिरे अमल रोलड़े जो शिकार थी ज़रियनि जो चवणु आहे त आई सी सी जी मेंबर बोर्डनि खे मैचनि जो शेड्यूल ऐं टिकेटुनि वारे मामले ते गैर यकीनी वारी सूरत हाल ते बि गणती वराए वई आहे जॾहिं त अहिड़े क़िस्म जी सूरत हाल सॼी दुनिया में मौजूदु क्रिकेट शौक़ीननि खे बि मायूस ऐं परेशान करे छॾियो आहे क्रिकेट तजिह निगारनि जो चवणु आहे त गुज़रियल साल ऑस्ट्रेलिया में थियल टी ट्वेंटी आलमी कप जी टिकेटूं छह महीना अॻु ई शुरू थी वयूं हुयूं पर भारत में थींदड़ आलमी कप जो अञा ताईं शेड्यूल ई फाइनल नाहे थी सघियो ॿिए पासे सिक्योरिटी मामलनि जे बुनियाद ते बी सी सी आई शेड्यूलिंग जे मसइलनि जो आहे जॾहिं त आई सी सी जो कमर्शल शोबो भारत न्यूज़ीलैंड मुक़ाबिलो धर्मशाला में कराइण ते ख़ुशि नाहे कमर्शल शोबे जो ख़्यालु आहे त अहम मैच नंढे शहर में कराइण सां बोर्ड खे माली नुक़सानु